नाज़रीन नवासा ख़बर शेयर कंदालू रिपोर्ट कर रहा है ठट्टो मां ज़ाहिद अमीर जोखियो गुजो वाया जुग शाही लिंक रोड गैर महफूज़ बणिजी करे ॾोहारियुनि जी पनाहगाह बणिजी वियो आहे। मोटरसाइकिल सवार ॾोहारियुनि पारां रोड तां सफ़र कंदड़नि दरगाहुनि ते ईंदड़ ज़ाइरीन तोड़े हाले जी ढंढ समेत मुख़्तलिफ़ तफ़री गाहुनि ते ईंदड़ वेंदड़ सियाहनि सां गॾु मक़ामी माण्हुनि जो जीअण जंजाल बणाए खन फुरण समेत मथनि हमला करण भी रोज़ जो मामूल बनियल है। अद जी पुलिस के आगाही ॾियण बावजूद न पुलिस ॾोहारियुनि ख़िलाफ़ का कार्रवाई करे सघी है ऐं न ही रात जो लिंक रोड ते गश्त वधाए आवाम के तहफ़ुज़ ॾियण लाइ कई कदम खणी सघी है, जंहिं करे रात जो आवाम पारां मज़कूरा रोड ते सफ़र करण भी मुश्किल बणिजी वियो आहे। उन सिलसिले में मिलियल ॼाण मुताबिक़ गुज़िरियल राति जुंगशाही लॻ क़दीमी दरगाह हज़रत अमीर शाह जिलानी ऐं दरगाह हज़रत सैयद नूरुद्दीन शाह जिलानी जी ख़िदमतगार गुलाम कादिर जोखियो गुजो लॻ पंहिंजे ॻोठ खां जीअं त मोटरसाइकिल ते गुजो वाया जुंगशाही लिंक रोड तां दरगाह तरफ़ वञी रहियो हो त दरगाह वेझो मोटरसाइकिल सवार ॿिनि नामालूम हथियारबंद फ़ौरन हथियारनि जे ज़ोर ते खस रोके फुर करण जी कोशिश कई त गुलाम कादिर जोखियो पारां मज़ाहमत करण ते हथियारबंदनि मथसि सख़्त तशद्दुद करे खैस ज़ख़्मी करे खैस वधीक नुक़सान बचाइण जी कोशिश कई, पर रोड ते पोयां खां ईंदड़ गाॾियुनि खे ॾिसी नामालूम हथियारबंद फ़ौरू खस मौतमार धमकियूं ॾींदा फ़रार थी विया। अहिड़ो इतला हद जी पुलिस खे ॾियण बावजूद पुलिस का बि कार्रवाई करे न सघी। ॿिए तरफ़ ज़ख़्मी गुलाम कादिर जोखियो खे सिविल अस्पताल मकली में दाख़िल कयो वियो आहे, जिते संदसि इलाज जारी आहे। दरगाह जे ख़िदमतगारनि मुरीदनि ख़ादिमनि तोड़े अक़ीदतमंदनि पारां दरगाह जे ख़िदमतगार गुलाम कादिर जोखियो ते गुज़िरियल राति देर सां फुर दौरान थियल तशद्दुद वारे अमल जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कंदे चयो आहे त गुजो वाया जुंगशाही लिंक रोड ते पुलिस जो राति जे वक़्तु गश्त न हुजण करे ॾोहारी खुलेआम वारदातूं करे आवाम खे फुरण ऐं उन्हनि ते मज़ाहमत करण दौरान तशद्दुद करण रोज़ जो मामूल बणाए छॾियो आहे। हिननि चयो त हिन रोड ते काफ़ी ॾोही वारदातूं थियण सां गॾु दरगाह जे ख़िदमतगारनि गुलाम कादिर जोखियो ऐं संदसि फ़र्ज़ंद हाफ़िज़ सदाम हुसैन जोखियो ते पिणु केतिरा ई भेरा हमला थी चुका आहिनि, पर अद जी पुलिस ॾोहारियुनि ख़िलाफ़ का बि कार्रवाई करण लाइ तयारु न आहे, जंहिं करे ॾोहारी बिना ख़ौफ़ जे आवाम खे फुरण में मसरूफ़ पड़ियल आहिनि। इन्हनि घुर कई त गुजो वाया जुंगशाही लिंक रोड ते पुलिस पकड़ूं क़ाइमु कयूं वञनि, पुलिस जे गश्त में वाधारो करे ॾोहारियुनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वञे जीअं ॻोठाणा तोड़े ज़ाइरीन ऐं सियाह फुरजण खां बची सघनि।